जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी ने मांग कीती ऐ जे जम्मू गी इक बक्खरी रियासत दा दर्जा दित्ता जा। पार्टी लीडरें ते कार्यकर्ताएं सलाथिया चौक उधमपुर च विरोध प्रदर्शन कीता। पार्टी दे साबका एमएलए ते जम्मू कश्मीर दे पार्टी प्रधान बलवंत सिंह मनकोटिया होरें कश्मीर च ट्रक ड्राइवरें उप्पर हमला करने ते इक ट्रक ड्राइवर दे इस हमले च मारे जाने दी सख्त निंदेआ कीती ऐ। उ'नें ट्रक ड्राइवर दे मारे जाने उप्पर ओह्दे परिवार गी मुआवजा दित्ते जाने दी बी मांग कीती। अस केंद्र सरकार गी एह् बी आखना चाह्न्ने आं कि जिस तरीके कन्नै साढ़े लोकल लोकें दी हत्या कश्मीर च होआ करदियां ऐ, अज्ज बी साढ़ा ट्रक ड्राइवर कटरा दा जेह्ड़ी निर्मम हत्या कीती गेई ऐ, चौथा ड्राइवर मारेआ गेआ और इक तरफा अस शांति दी गल्ल करा करने आं और दूए तरीके इस तरीके जेह्ड़े निहत्थे ते मासूम लोकें दी हत्या होआ करदियां, जेह्दे खिलाफ अस ओह्दे परिवार गी मुआवजे दी मांग करने आं, ओह्दे हत्यारे गी फांसी दी मांग करने आं और जेह्ड़ा यूटी दे बाद इमीडिएटली, यूटी दा जेह्ड़ा इंप्लीमेंटेशन होने दे बाद इमीडिएटली साढ़ा जेह्ड़ा जम्मू गी बक्खरी स्टेट बनाने दा जेह्ड़ा आंदोलन ऐ, ओह् फौरी तौर पर स्टार्ट होने जा करदा ऐ। पुंछ नगर स्थित स्पोर्ट्स स्टेडियम च जिला पुलिस आसेआ एसपीओज़ दी भर्ती ताईं इक भर्ती रैली शुरू कीती गेई। भर्ती रैली च मंडी तसील दे सैकड़ां नौजवान भर्ती होने गी पुज्जे। इत्थें बक्ख-बक्ख ढंगै कन्नै उ'नें अपनी जिस्मानी काबलियत ते कारकर्दगी दस्सी। पुंछ च 800 एसपीओज़ आस्तै भर्ती मुहिम च 8000 नौजवानें दरखास्तां दित्ती दियां न। इंदे च महिला मेदवार बी शामिल न। भर्ती रैली 4 नवंबर तोड़ी जारी रौह्ग। हमने रेस भी निकाल ली, तो पुशअप भी निकाले। अब है सर, ये नाप तोल है यहाँ पे, तो हम चाहते हैं कि वैकेंसी होनी चाहिए, थोड़ी ज़्यादा ही होनी चाहिए, तो जितने आए इनको फ़ायदा मिलना चाहिए। यहाँ पे जितने भी आए, चलो, रोज़गार होनी चाहिए इनको भी कोई। सरकार से कहना चाहते हैं कि जो भी नौजवान भर्ती हो चुके हैं सर, इनको पोस्ट मिलनी चाहिए और सर, और वैकेंसी भी निकालनी चाहिए सर। जो बेरोज़गार लोग हैं सर, ग्रेजुएट, एमए और बीए सर करके बैठे हैं, सबको नौकरी मिलनी चाहिए सर। मेरी गुजारिश है गवर्नमेंट से। फिजिकल एंड्योरेंस टेस्ट का आज पहला दिन है, इसमें मंडी के कैंडिडेट्स आ रहे हैं, इसमें लड़कियों ने भी अप्लाई किया है। तो ये जो है 4 तक चलेगा हमारा फिजिकल एंड्योरेंस टेस्ट। इसी फिजिकल एंड्योरेंस टेस्ट में रेस होती है, हाइट टेस्ट का है, पुशअप्स हैं, डिफरेंट इवेंट्स हैं। तो जो लोग क्वालिफाई करेंगे, उसके बाद जो उनका मेरिट बनेगा, उनकी एजुकेशन क्वालिफिकेशन में हाइट के हिसाब से तो फाइनल की सिलेक्शन होगा। पुंछ नगर दे डाक बंगले च लक्की ड्रा कड्ढे जाने उप्पर लोकें च बड़ा रोह् रोसा ऐ। पिछले केई म्हीनें थमां लक्की ड्रा दियां पर्चियां कटोआ करदियां हियां। आखेआ गेदा ऐ जे 3000 इनाम कड्ढे जाङन, लेकिन आयोजकें बड़े घट्ट ड्रा कड्ढे। लोकें ड्रा कड्ढने च धांधल कीते जाने दा इल्जाम लाया ते हंगामा कीता। लोक पैसे वापस कीते जाने दी मांग करा करदे न। अगर ये ऐसा नहीं है तो जैसे इन्होंने ये हादसा किया है, हर आदमी का, हर पर्ची का पैसा वापस होना चाहिए, नहीं तो आइंदा बाद के लिए यहाँ का देखो, डीसी है, हमारे एसपी साहब हैं, हमारे यहाँ के सभी, इनको ऐसे हालात का ख्याल रखें कि ये ऐसे ठग लोग क्यों यहाँ पर बैठाए हैं और ऐसे चोर बाजारी क्यों मचाई है। मैंने 10 पर्चियाँ काटी है पर 30 रुपीज़। तो मेरी ये मीडिया के माध्यम से गुजारिश की जाती है कि हम सब लोगों को इंसाफ दिलाया जाए, क्योंकि ये पैसा कुल मिलाकर 12 से 15 लाख बनता है। 15 लाख कमाने के लिए वाहिद एक बंदा अगर सऊदी अरब जाएगा तो इतने पैसे वहां से भी नहीं ला सकता। तो ये वाहिद एक बंदे दो चार मिलकर झोल करेंगे, अवाम का पैसा लूटेंगे, तो ये सरासर नाइंसाफी है, सबको हक मिलना चाहिए। टोकन बना के ये बोलने लगे कि हम अभी टोकन निकालेंगे, जिसका नंबर आया तो आगे ले लेना। टोकन किसी का भी नहीं निकला। अपनी तरफ से लगा कर बोला, जिसका ये टोकन है तो आ जाओ। ना इधर कोई किसी की मोटरसाइकिल अपनी लेके आए, ना कुछ, ऐसे फ्रॉड कर रहे हैं। तो अब क्या चाहते हैं, अब क्या होना चाहिए? और पैसे वापस करेंगे। ये चोर बाजारी यहाँ नहीं चलेगी। अब तक तो हुई नहीं, लेकिन अब ये देआली दे बाद टिक्के आह्ले ध्याड़े जम्मू च बडले थमां गै गैह्मा-गैह्मी दिक्खने गी मिली। हर आयु वर्ग दी भैनां भ्राएं गी टिक्का लाने ते उं'दी लम्मी आयु दी कामना करने गी पूजा दी थाली सजाइयै उं'दे घरें पुज्जियां जां फ्ही भ्राऽ टिक्का लोआने गी भैनें दे घर पुज्जे। अज्ज असें अपने भ्राऽ गी तिलक लगाने आं, उं'दी लम्मी उम्र ताईं, भगवान कोलूं उं'दी तरक्की ताईं कामना करने आं। ते असें भ्राएं कोलूं गिफ्ट, उम्मीद करने आं कि सानूं शैल शैल गिफ्ट देन। ते असें उं'दे ताईं मिठाई बगैरा लेइयै जन्ने आं, तिलक लगाने आं उ'नें। सानूं इस दिन दा बड़ी बेसब्री कन्नै इंतजार होंदा ऐ। अस एह् भैया दूज दा ध्यार जेह्ड़ा भाई भैन दे प्यार दा प्रतीक ऐ। अस भैनां जेह्ड़ियां अपने भ्राऽ दी लंबी उम्र वास्तै कामना करदियां ऐ। फिर जेह्ड़ियां भैनां अपने भ्राऽ गी तिलक करदियां, ओह्दी लंबी आयु दा वास्तै एह् दुआ। उधमपुर च देआली दे त्रिये ध्याड़े औने आह्ले टिक्के गी भैनें भ्राएं दे मत्थे उप्पर टिक्का लाने सरबंधी त्यारी बडले थमां गै शुरू करी दित्ती ही। भैनां भ्राएं दे घर जाइयै टिक्के दी थाली, केसर, खुश्क मेवा ते मठाई कन्नै सजाइयै टिक्का लांदियां न ते उं'दी लम्मी उम्र दी कामना करदियां न। जां फ्ही भ्राऽ भैनें दे घर जाइयै टिक्का लोआंदे न। चेता र'वै, टिक्का कत्ते म्हीने दे दूए ध्याड़े शुक्ल पक्ख गी औंदा ऐ। आज के दिन हम भाई दूज मना रहे हैं, भाइयों को तिलक लगा रहे हैं उनकी लंबी उम्र के लिए। तो बस यही शुभकामना करती हूँ कि उनकी लंबी उम्र रहे और जैसे कि लड़कियों को आज के उनकी बहनों को एक्साइटमेंट होती है, हमें गिफ्ट्स। पुंछ जिले च भाई दूज जां बीर टिक्के दा ध्यार बड़े जोश ते जज्बे कन्नै मनाया गेआ। भैनें भ्राएं दे मत्थे उप्पर केसर दा टिक्का लाया, आरती तुआरी ते उं'दी लम्मी आयु दी कामना कीती। भ्राएं भैनें गी उपहार दित्ते। हर आयु वर्ग दी लड़कियां ते महिलां बडले थमां गै पूजा दी थाली च केसर, मठाई, खुश्क मेवा सजाइयै भ्राएं दे औने दा इंतजार करा दियां हियां। जां फ्ही रजौरी च बी भैया दूज दा ध्यार बड़े उत्साह ते उल्लास कन्नै मनाया गेआ। भैनां ते भ्राऽ बेसब्री कन्नै टिक्के दा इंतजार करदे न। भैनें भ्राएं दे मत्थे उप्पर तिलक लाइयै उं'दी लम्मी बरेस दी कामना कीती। ਭਾਈ ਦੂਜ ਹੈ, ਭਰਾਵਾਂ ਦਾ ਦਿਨ ਹੈ। ਅਸੀਂ ਇਹ ਭਰਾਵਾਂ ਦਾ ਦਿਨ ਬੜੀ ਧੂਮਧਾਮ ਨਾਲ ਮਨਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਟਿੱਕਾ ਲਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਲੰਬੀ ਉਮਰ ਦੀ ਕਾਮਨਾ ਮੰਗਦੇ ਹਾਂ। ਅਸੀਂ ਬੜੇ ਚਾਵਾਂ ਨਾਲ ਆਪਣੇ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਟਿੱਕੇ ਸ਼ਿੱਕੇ ਲਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਬੜੀ ਧੂਮਧਾਮ ਨਾਲ ਮਨਾਇਆ ਜਾਣਾ ਹੈ ਤਿਉਹਾਰ। भैन इस पर्व गी अच्छी तरह करियै मनानगे, उसदी कदें बी अकाल मृत्यु नेईं होएगी। उस दिन तो लेकर अज तक इस पर्व नू मनाया जा रहा है और हर बहन जो है अपने जिला इंतजामिया कठुआ दे राई-बाई मैह्कमे आसेआ पजवाल ग्रां च धान मंडी खोलने पर कसानें च खुशी दी लैह्र ऐ। मंडी खु'ल्लने उप्पर कसानें गी ठेकेदारें दा मोहताज नेईं होना पौग। अपनी फसल आपूं बेचने दी स्हूलत थ्होने करी हून उं'दा शोशन नेईं होई सकोग। जिले च सत्त मंडियां खोह्ल्ली गेई दियां न, जिं'दा लाह् कसानें गी थ्होआ करदा ऐ। अस बड़े शुक्रगुजार आं अपने एग्रीकल्चर डिपार्टमेंट दा, बड़े शुक्रगुजार आं अपने डीसी साहब दा, जि'नें इंटरस्ट लेआ साढ़े किस समस्याएं दे बारे हल कीता पूरा। एह् मंडी खु'ल्लने कन्नै सानूं, असीं चाह्न्ने आं कि एह् गल्ला मंडी ते खु'ल्ली ऐ ते कनक बी खरीदन, सानूं पूरा रेट मिलै कनका दा बी ते झोन्ने दा बी। जे मंडी नेईं खु'लदी, जिमींदार खत्म हे। असीं चाह्न्ने हर बारी मंडी खु'ल्लनी चाहिदी परमानेंट। पैह्लें असी बाह्र दिंदे हे झोन्ना, रेट स्हेई नेईं हा लभदा बी। ते हून सानूं बी बड़ी खुशी ऐ, कनका दी बारी बी मंडी खु'ल्लनी चाहिदी ऐ। परेशानी असीं जेह्ड़ा झोन्ना, अपनी फसल जेह्ड़ी कि बाह्र देनी, लोकें दे मगर फिरना, पैसा स्हेई रेट नेईं लब्भना। हून सानूं बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ जेह्ड़ी साढ़े एरिये दे बिच मंडी खु'ल्ली ऐ, क्योंकि सानूं बी उम्मीद ऐ भी सानूं स्हेई रेट मिलेआ जाग। डिपार्टमेंट ऑफ एग्रीकल्चर दा पूरा प्रयास ऐ कि असीं मंडियां कनक दियां बी पिछले बारी बी खोह्ल्लियां हां, लेकिन एह् हा भी साढ़ी एमएसपी, जेह्ड़ी गौरमेंट दी एमएसपी, ओह्दे कन्नै एह् फायदा होआ, डिस्प्ले करने कन्नै एह् फायदा होआ भी जेह्ड़ा लोकें गी रेट जेह्ड़ा अच्छा मिलेआ, रेट मिलेआ। इस कारण लोकें जेह्ड़ा ज्यादा प्रोक्योरमेंट नेईं होई पाई, प्राइवेट मिलर ने अच्छा रेट देई ओड़ेआ लोकें गी। ते साढ़ा मेन मुद्दा इ'यो कि जेह्ड़ा फार्मर ऐ उसी अच्छी प्राइस मिलै।